बलौदाबाजार सिमगा ब्लॉक ग्राम झिरिया के विशेष ग्राम सभा बैठक ल स्थगित करे ले ग्रामीण मन भारी आक्रोशित हे। ग्रामीण युवा मन मिलके बलौदाबाजार कलेक्टर अउ मुख्यमंत्री के पुतला दहन करे के ज्ञापन सौंपिस। अउ अगर 7 दिन के भीतर विशेष ग्राम सभा के बैठक नइ होही, त 27 अप्रैल के जनपद ऑफिस के आघू बलौदाबाजार कलेक्टर अउ मुख्यमंत्री के पुतला दहन करे के ग्रामीण युवा मन चेतावनी दिए हे। बता दन, झिरिया के छुईहा जलाशय म फैक्ट्री खोले जावत हे। ग्राम पंचायत ह फैक्ट्री खोलवाए बर एनओसी दे दिए हे, जेखर ग्रामीण मन लगातार विरोध करत हे, जेकर बाद भी शासन प्रशासन कोई ध्यान नइ देवत हे। एकरे सेती गांव के लोगन एकजुट होके उग्र आंदोलन के तियारी म हे। ग्रामीण मन भारी संख्या म एसडीएम ऑफिस पहुंच के मुख्यमंत्री अउ कलेक्टर के पुतला दहन बर सिमगा एसडीएम अउ सीईओ ल ज्ञापन सौंपिस। जनपद पंचायत सिमगा में सीईओ साहब को दोबारा आकर के ज्ञापन सौंपे हैं। हमारे ग्राम में जो 21 तारीख को ग्राम सभा, विशेष ग्राम सभा का बैठक रखा गया था, जिसको निरस्त कर दिया गया है, सिर्फ ये बोलकर कि तनाव और मारामारी का मुद्दा बन सकता है। मात्र इतनी छोटी से कारण के कारण हमारे ग्राम के विशेष ग्राम सभा को स्थगित कर दिया गया है, जबकि शासन प्रशासन के पास पुलिस बल है, अधिकारी कर्मचारी का पावर है। हाँ, लेकिन फिर भी इस ग्राम सभा को निरस्त कर दिया गया है। हम सीईओ साहब से समस्त ग्रामवासी दोबारा आग्रह करते हैं कि यह नियमावली के अनुसार जल्दी से जल्दी विशेष ग्राम सभा का आयोजन करें, नहीं तो गांव में जब तक विशेष ग्राम सभा का आयोजन नहीं होगा, तब तक गांव में अशांति बनी रहेगी। इसका पूर्ण जिम्मेदार शासन प्रशासन का रहेगा। अगर ये बात यहाँ तक भी नहीं बनी, तो हम कलेक्टर, मुख्यमंत्री का पुतला दहन करेंगे, जिसका संपूर्ण जवाबदारी शासन प्रशासन का रहेगा। बेरा हो गे हे छोटे से ब्रेक लेके, आप मन बने रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ के संग।